आकाशवाणी का ये पटना केंद्र है। मीडियम वेव 483.1 मीटर अर्थात 621 किलो हर्ट्ज पर। थोड़ी देर में आप सुनेंगे भोजपुरी बुलेटिन। प्रणाम। ये आकाशवाणी पटना है। अब रउआ सभी संजय सिंह से भोजपुरी में समाचार सुनी। आकाशवाणी पटना के प्रादेशिक समाचार एकांश आज से भोजपुरी समाचार के प्रसारण शुरू कइले बा। भोजपुरी समाचार आकाशवाणी के पटना केंद्र के साथे साथे राज्य के दोसर केंद्रन से सांझ के 6:05 पर प्रसारित कइल जाई। बुलेटिन के शुरुआत के मौका पर वाल्मीकि नगर के सांसद सुनील कुमार मुख्य अतिथि के रूप में मौजूद रहने। एकर अलावा आकाशवाणी के केंद्राध्यक्ष HD सीडाम, उप निदेशक समाचार अजय कुमार के संगे आकाशवाणी के अधिकारीगण और कर्मचारीगण के गरिमामयी उपस्थिति रहल। भोजपुरी समाचार बुलेटिन के न्यूज ऑन AIR ऐप पर भी सुनल जा सकेला। एकर अलावा ये प्रादेशिक समाचार एकांश के बुलेटिन यूट्यूब चैनल AIR News_ पटना पर भी उपलब्ध रही। बताते चले कि आकाशवाणी पटना से पहले से ही हिंदी, उर्दू और मैथिली भाषा में प्रादेशिक समाचार बुलेटिन के प्रसारण हो रहल बा। राज्य में आम जनता के समस्या के तुरंते और बढ़िया से निपटारा करे खातिर काल से पंचायत स्तर पर राज्यव्यापी सहयोग शिविर के शुरुआत हो रहल बा। 7 निश्चय 3 के सबका सम्मान जीवन आसान विजन के तहत ई पहल कल गई बा, जेकर मुख्य मकसद सरकारी सुविधा और प्रशासनिक सिस्टम के सीधे जनता के द्वार तक पहुंचावे के बा। इस शिविर हर महीना के पहला और तीसरा मंगलवार के राज्य के सब ग्राम पंचायतन में लगावल जाई। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहले बाड़न की सहयोग कार्यक्रम के तहत जवन भी आवेदन मिली ओकर 30 दिन के भीतर निपटारा कईल एकदम जरूरी बा। मुख्यमंत्री अधिकारी लोगन के एह मामले में सचेत कैले। वो कहले कि समय पर काम के रिपोर्ट न देवे वाला अधिकारी लोगन के खिलाफ बड़ा एक्शन कईल जाई। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहले बाड़न की राज्य के औद्योगिक ढांचा के विकास हो रहल बाटे और अब लोगन के रोजगार खातिर बाहर जाए के कोनो जरूरत नहीं है। पटना के गांधी मैदान में अग्निशमन गाड़ी और AI आधारित आधुनिक अग्निशमन नियंत्रण कक्ष के उद्घाटन समारोह के संबोधित करत श्री चौधरी कहलन कि प्रदेश में नया उद्योग धंधा खातिर माहौल तैयार हो रहल बा। वो कहले कि राज्य में बुनियादी सुविधा के व्यवस्था पक्का कैला के बाद अब उद्योगन के स्थापना पर खास जोर दिहल जा रहल बा और बड़ औद्योगिक घराना प्रदेश में निवेश करे खातिर आ रहल बाड़े। मुख्यमंत्री बिहार के लोगन से राज्य के तरक्की खातिर वापस बिहार लौटे के अपील भी कैले। केंद्रीय खनन और कोयला राज्य